कहतन कि बियाह ना होई हम तो वही लगी से करवाई ना करो देखो ना का से का हो जाई कहतन कि होइसन बियाह काहे बियाह होइसन हमार मौसी के लेके हम नहीं जान तू ही जानत ढेर हां कितना काम धंधा कर ले भगवान कितना बढ़िया से काम करे ले का पर तरी रे हैं दे मुंह में हमेशा बोलत रहलू अरे से मारा के का पर में रही ना का बोलत तरी बका बोलत नहीं के कुछ हो ओही लगे से बियाह होई त होई कौना लिखी से हम अपन मौसी के लेके से हम एक खाली कह देनी घर में जो हमारा शासन चलेला एक खाली कह देनी कि वो लड़की से बियाह ना होई त ना लड़की एकदम खराब होली सन हां तब हम मुझे कहे त खराब होई हम तो उ त व्यवहार के ऊपर बा संस्कार के ऊपर बा तो ऊपर बा काम कर ले बेचारी गोबर वही में पाँच गो होखिया सन बढ़िया अब धरती पर आदमी बढ़िया बा तबे नहीं धरती चलता है वही में पाँच गो होखिया सन गोबर पाथे ले खाना बनावे ले मोजिस करे ले आई तो कम से कम हमार तो दहिया ना चली कुछ हम ओकर दूसरे जगह शादी करब ओकर जब बियाह ना होई हां पता नहीं कोई जे होई त होई होई हां होई हमार भाई रोना रखे के बा हमार भाई ह तू बियाह करबी हमार भाई ह तू बियाह करबी कि हमारा मन से होई हमरो देवर हड़न रौरे को भाई ना हड़न तब बियाह ना होइबे करी तो अपना मन के कर अगर कोनो बात होई ना तो तू ही एकर भुगत भोगी बाड़ी काहे ना काम करे ले ओइसा लड़की ना मिली हसन मैं पढ़ल लिखल का ना उ करे ले सब कुछ करे ले बुझाइल ना रवा कहला से ना हो जाई कितना काम कर के बिक देबे ले ओकरा के कोई नहीं खे कौन लड़की निमन पैसा जी कोनो लड़की नहीं खिसा निमन तो कोनो नहीं फिर उहे हर फिर के उहे बतिए रहती है एगो कहत रहल लिया कि बिहार पूछा नहीं बिहार पुलिस तो हो जा अकेले जाती या तो छेद वालों ने फनत हुई रहे आई हो भगवान खाली फालतू बोलत रही ना फालतू तो कैसे बात रो कजरी के छेद वाल फनल है रौरो बहिनी हो तो ना पड़ गो तो छेद वाले फनत रहे का है बिहार पुलिस के बहाली करती है तो हई करती है तो अकेले पटना जाती है तू सब कुछ कर ले लो अकेले पटना ना जाई रो अकेले ना जाई ना पढ़े पढ़ते हम तो लइका ना हई हां तो का लइके तो चूड़ी पहन के घर में पढ़त डेरा के कौन तो कहनी कहबो जान करब कबो हमरा बहिन तो ठीक बा अपना मन के कर कुछ होई ना तब हम तोरा से पूछब हो खबे करी हो तर काला में नहीं खे हो खबे करी बिया जा त मैं अभी फोन कर कि बिया हो खई हो तो होई जा तनी कुछ कहीं लॉकडाउन में चाहे एंगने मजबूरी रहे लेकिन आपको भाभी के चलते ना हमने के ना मंदिर में तो बियाह हो गई है ना हमारो पापा माई गरीबे न बना जाए यही से चलो ठीक बा देखो भाभी भी मरीज बियाह भइल बा भैया जान बोले किसी आवन उनका मरीज बियाह के जन भाभी कहियन भैया ज्यादा खिसियाई बहुत किसान मारा पूरा कल तो बियाह ना हो बियाह करबे नु तुम जहर खाले मरीज पूरा कहत हे भगवान तो भैया हमके देखब तो खिसियाई ना ना खिसियाई ना भाभी भाई नु हम नहीं चलो कोन दिक्कत नहीं है जन भाभी कहियन नु पता ना कैसन ना हमार अन पच नियर हो गइल पेटवा में गैस नियर बन गइल बा लागत कि टेम्पुआ पर बैठ के नहीं जाना वही से आराम से ठीक बाटे कुछ कहले नहीं हुआ ना नहीं खइले कनी त बोलो ना केनिया घरवा बाटे चली जल्दी आगे बगल में घर बा छोड़ी ना पांगा चली ना हम ताकि के चलतनी देखिए यार जैसे भाभी कहिया नु वैसे काम करिए ठीक बाटे बड़ ऑब्जेक्ट का बात मन ही के न पड़ी लेकिन ऐसे भाभी हम मान सम्मान है हां तो केहू के ऐसे मम्मी हलाई नहीं करता उनका का अपन भाभी हां चले चलो चलो आइए घर बा अच्छा अब आई गेल रंजना हां आइए घर बा भाभी भाभी के बुलाए भाभी बोली ना कि हमने क्या को नहीं जा बाबू लिया क्या कुनी का हां लिया का नहीं भाभी अच्छा चलो हम करने चलो खुश रह भाभी खुश रह चलो करने चलो आओ आई धीरे आओ तुम लिया के चलो बहुत पैदल चले के पड़ल दीदी हां काहे ना गाड़ी लेके गुल है जी टेम्पो पंचर हो गल त हम का कर दिया आइलन
अब फिर गाड़ी हमनी पंचर हो गला तो कैसे ले जा दो कनिया बढ़िया से रहिए ठीक बा आ दो सुना पता नहीं। हमारे कहला से बियाह भइले तहार हमारे कहला से तार भइले बियाह ना करतला निक से तो जान नहीं कि हम आ कोनो गलती मत करियो आराम से रहिए बढ़िया से कौनो गलती ना करब दीदी हमनी के त खुद गरीब घर के बानी जा त हमनी के कइल जी तबे त खाइल जाई ना हां यही से हमनी के खुद 4 गो 5 गो बानी जा कितना हम तारा खातिर हम लड़नी है अपना मर्द से चली ना बियाह हुई वही लड़की से तो होई हमरा खातिर लड़नी है त कोनो बात ना हमनी के चलो बबुआ कपड़ा पर खोला तू चलो कनिया आवत ठीक बा ठीक बाटे चलो भाई चलो जाई जाई तनी अपन हिसाब से देखी हो घर परिवार के लाज लिहाज देखी हो करियो कौनो बात नहीं खे दीदी ऐसा टेंशन नहीं खे बैठी ना दीदी एगो बात बताई आपसे हमार कम से कम इज्जत रह दी हो हम इज्जत रहे दी हम इज्जत लेवे करे तमनी के 5 जना बानी जा 5 गो बहन अपने बाप भाई के इज्जत ना ले रहती जा काहे हमनी के मंदिर में बियाह क के भेजले रहतन जा कहतै न दीदी कि मिठाई नहीं खा जा देले आ पैसा 500 रुपया देलस ये माई अरे वो इतना टेंशन मत ले तू आ गेलू ना बस हम तो आई गई चलो बैठ कुछ कह लेकिन गोतनी लगता न कि ठीक बड़ी हमारी ओर बोली हो आ कहीं कैसन पेट भइल बा लगता कि अब उल्टी हो जाई लगता न कि टेम्पू लाग गइल हवे यही से अच्छा तनी देखी तो केहू नहीं खे न झोट देना हम अरे बाप रे बाप अरे लगता कि पढ़ना छूट जाए केहू दिखत नहीं खे न अरे बाप हो बाप बस मन होताटे जीव होताटे उल्टी उल्टी होत नहीं के इस तरह गाड़ी के घर से लग गई बना कि का बताए कि अरे बाप हो बाप लोग उल्टा मत सोचे लगे कि हमके देखल है ना न जाए तो हे भगवान हे देवी देवता हमारी इज्जत बचा लियो हमार लाज बचा लियो हे भगवान तोहर चौकट पर गिरते ज्यादा गरीब दुखिया बाना में बाबूजी तो केहूँ ने मोट महीन में तो बियाह कर देना न मंदिर में हाँ ठीक बाटे घर दुआर तो लंबा चौड़ा बाटे वैसे तो घर हमार बाप दहेजो दे के खोज रहता तो ना मिलल रहल देखो नसीब के खेल होला कैसन घर में हमनी के जन्म भइले या कैसन घर में बियाह हो गई जाए तो हे भगवान हे पश्चिम के काली माई कितना बढ़िया से बियाह हो एगो मर्द बड़न हमार ना खूब बोलत रहलन कि बियाह ना होई त ना होई कितना संस्कारी बिया कितना सुंदर बिया पातर चितर पड़बो कर बिया फट कोनो काम करी हैं घोड़ो दबाई तनी आराम से हमार नु हैं थाक रही ना कितना काम क के गोबर पानी मैं करी ना हम आज देता गोड़ा तनी दबाई हमार कितना हमार के एकदम आराम मिली तनी सुतली बेड पे खाना मिली ना ठंडा पला के दिन बाटे चलो जाए दो मरद का करी मरद मिल मिल खुशी ना बियाह करा के गोड़ दबाई हाई करी हाउ करी दिमाग में तरह तरह के सपना चल रहल बा तो का हो गई अरे मम्मी बने वाला बड़की मम्मी बने वाला बाड़ी हम देखनी ही अपना आँखी उल्टी करत रहली है ई का कहतन जिरौरा ई क्या करत रहली है त गाड़ी लागल हो कने लागल हुई गाड़ी आयो भगवान तो मरद ल त मेहरानू में साफी कर जन्म होता हमार तो कोनो इज्जत नहीं खे हमार अब इज्जत बुझाता रही ना हमरा या तो जहर महर खाए के पड़ी जैसे कि समाज में इज्जत न बा हमार लोग का कहियन हमार के लोग का कहियन मना रो पता कइल होगा लोग जान बोल के लइका होके के बाव करा लोग का कहियन हमरा के खाली फालतू बोल कि अरे फलानवा के भैया काहे उल्टी हमरा ना होला गैस बनावेला तो ओकर गैस बनले होते उल्टी होतई अच्छा तो देखते बनी हम लइका होके खाली फालतू मन में देखत नहीं हम हमार बात सही है निकली भगवान करत कि ना सही निकलो खाली फालतू बोलत रहे नहीं कौन रहन ह अरे खाना संस्कारी भी है हमार गोड़ हम दबाई और मोटा जी रो काटी कह ना जी सच बात कहत दा जो क्या कहीं तोरा के का तो ना खराब का छोटको देख अब हम चलनी जहर माहुर खाए अरे दीदी लागत कि हम मर जेब का बोल हो अरे हमर लागत अरे हमरा कहत ना बोलत कहत कि ते मम्मी बन गइलिस ओकरा ना दीदी ऐसन बात नहीं कि हमके गाड़ी लग गइल भी दीदी हम कभी गाड़ी में नहीं के ऐसा कोन बात नहीं खनो ना दीदी चल हम
हम कुछ नींबू पानी ले खाके हम नहीं खियल घर से यही से। गरम पानी नींबू ले तनी अरे बाप रे बाप लागत कि चक्कर के मारे हम गिर जाए। कुछ खाए के मन करे घरत ना दीदी ना तब गैस बना लेबे चल खाए के मन कर। लेकिन देखी दीदी केहू को गलत अचरंग ना लगावे के अरे हमरा मर्दा हड़ को जोन फालतू बोलेला हमर उल्टी होता तो अब ई शरीर हवे कभी भी तो खराब हो सकेला हैं? हम तो ही ना सोचले रहनी कि हमके केहू देख ले तो उल्टा सीधा सोची। अब तू मत टेंशन ले तू ना हमके सोच सकेलू तो अब के सोची जब हमनी के ये कहीं बहन बाने जा मौसी मने कहीं ना बहनी जा आता हम एहे से कहनी है करे गैस उस बनैले होई ना गाड़ी उड़ी लागल कोनो होई। उल्टा सीधा काम नहीं कइले हमारी पे उल्टा अचरंग मत लगाओ। अरे उल्टा पूरा खानदान कर हमने के कहे कि तू उल्टा कगाई जा रे खाली गलत समझत रहेला। ठीक बटे चली जा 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 आराम कर जा हमनी वो पानी लेके आवत नहीं बताओ हो कैसे कैसे बोलत हन हैं गैस ना बनाई आदमी के तबीयत ना खराब होला डायरेक्ट लेके होके रह जाई।